छत्तीसगढ़। संगवारी हो, बहुत दिन हो गए से आप मन से गोठ बात नहीं करे रहेंव, अउ आज मन लगिस तो चलो सोचे आप मन से गोठ बात कर लेथों करके। अभी थोड़ा से काम के व्यस्तता के कारण वीडियो अपलोड करे में थोड़ा से ऊपर नीचे हो जात हे, तो सोचन बहुत दुख तकलीफ हो जाथे जब हमर सब्सक्राइबर मन ला regular time to time video नहीं दे पात रहेन। और अभी तो कोई आए नहीं हमर वीडियो देखे बर। चलो फिर भी गोठ बात करा देता हूँ कि संगवारी हो, अभी बहुत दिन हो गए से मैं सीजी लाइव शो वाला में आ गए, से कहा चलो कोई बात नहीं, आप आ तो गए। तो अभी मौसम का एकदम कई सुहाना है, अभी अभी शुरुआत होए। मोर यहाँ तो बरसात कल से चालू होए है, कल से पानी गिरे चालू होए है। और ये नाम से सब घर के काम काज सब चालू है, छानी खपरा लहुटई के संगे संग बारी बखरी सजई के और हमर खेती किसानी के। तो एकर बाद आप मन ला रेगुलर समय दे पाहूँ कि नहीं दे पाहूँ, बड़ा समस्या हो जाथे। काम ला सोचबे त कुलेश्वर साहू कहात हे, हव भाई, सही बात है। काबर कि मैं हा सिर्फ घर में हमन तीन आदमी रहथन, मैं, मोर माता जी और मोर मिसेस, बाकी भैया मन तो बाहर रहथे। तो संगे संग अब का है, मिसेस है सरपंच, तो ओकर पंचायत के काम ला भी देखना है, निर्माण काम ला भी देखना है, संगे संग मोर खेती किसानी ला देखना है, प्लस गांव के काम ला भी देखना है और यूट्यूब के भी काम ला देखना है। तो मैं और यही है कि मैं जो अपन चैनल है रंगो छत्तीस रंग जो चैनल है, ओला रेगुलर मैं समय नहीं दे पात हूँ। कभू कभू दुख लगथे कि मोर सब्सक्राइबर मन ला जो नाचा के जो चाहत रथे, जो लोकमंच के चाहत रथे, वोला मैं नहीं परोस पात हूँ। और दूसरा ये भी है कि अब तो बहुत सारा लाइव मंच वाला हो गए है, जो लाइव मंच शूट करिया है, वैसन सब बहुत सारा है, तो वहाँ से देख सकते। लेकिन कई झन हमर सब्सक्राइबर भी बताथे कि नहीं भैया, आपके चैनल में कुछ हटके प्रोग्राम रहथे, आप छोटे मोटे सब कलाकार ला एक समान महत्व लेके चलथो। तो मैं बिल्कुल कथों कि मोर करा कलाकार कलाकार है, सब ले एक समान महत्व लेके चलथों। और सबके एक महत्व रहथे और सब कलाकार ला समेट के ही चलथों मैं हा। काबर ये कोई छोटे कलाकार है तो एकर वीडियो ला बाद में लाना है, एकर कोई बड़े कलाकार है तो बाद में दिखाना है। मनीष निर्मलकर पाटसुनी, मनीष निर्मलकर, मनीष, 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 अच्छा, सुनील यहाँ के मनीष, ठीक, कोई बात नहीं, कल कम से कम जुड़ तो गयो। चलो, अच्छा लगता है जब अपन बीच के आदमी कोई जुड़े रहते हैं हमारे संग में। और ये आज यही में बनाए में मोर समय बीत गए, दिन भर तो यही में निकल गए थे। एक बार का है, का बोलते अपन, एक सेकंड रुको, है ना, मैं दिखात आप ला। एक बार का है हमर, ये हमारे का बोलते वगैरह वगैरह कोठा है हमर, तो ये ला अभी बनाए में आज समय लग गए मोर। तो ये चीज़ ला आज इधर बनात रहे, काबर ए पार गरवा मत जाए। अब ए पार मैं हा बाड़ी बखड़ी बोहूँ। धनेश्वर पटेल, धनेश्वर पटेल तो मोर यहाँ खत्म हो गए का? कौन धनेश्वर पटेल है? धनेश्वर पटेल पाटसुनी लिखथे, जबकि धनेश्वर पटेल मोर यहाँ खत्म हो गए है, मोर दोस्त है, खत्म हो गए। और अगर हो सकते हो, कोई मित्र धनेश्वर साहू हो सकते, कोई बात नहीं। तो ये अपन ये एरिया में अभी मोला खेड़हा, जरी, चेज भाजी, पटवा भाजी, सब भिंडी, ये सब ला मैं अभी लगाना है मोला बाड़ी में। और ये मैं अभी लगाबो और आप मन ला दिखा देता हूँ। एमे मैं युवराज, युवराज कौन सा युवराज? युवराज भैया कौन, आइकॉन वाला युवराज? लेकिन युवराज, ठीक। ये अभी हमर सोख्ता बनाथे हा, इतना बड़ा गड्ढा है सोख्ता के, देख लो सोख्ता। ये हमर सोख्ता गड्ढा है, हमर सोख्ता गड्ढा। लेकिन ये सोख्ता गड्ढा ला मैं हा वाटर हार्वेस्टिंग सिस्टम से बनात हूँ। काबर वाटर हार्वेस्टिंग सिस्टम से बनात हूँ कि आज देखा तो कि आज अतेक दिन हो गए अउ बरोबर पानी ह नहीं गिरत हे। तो कहीं ना कहीं मैं हा गांव के जैसे मुखिया के नाते, जैसे गवर्नमेंट जो देथे सोकपीट जैसे, वो तो छोटे रहथे, लेकिन मैं एला बड़े आकार से करत हूँ। ये जो सोख्ता है, ये जो सोख्ता है वाटर हार्वेस्टिंग सिस्टम से बनत हे। अब ये में सबसे पहले तो ये बड़े बड़े जो पत्थर रही, अभी आने वाला है, वो पत्थर रही। पत्थर रहे के बाद फिर छोटे छोटे पत्थर रही, ओकर बाद फिर ईंटा रही, और ईंटा के बाद ये जो ये वाला गिट्टी रही, और गिट्टी के बाद फिर रेती रही, और बीच में रही वहाँ ड्रम, और वहाँ से पानी अही इधर, हाँ, ओती से पानी अही ये तरफ पाइप से लान के सेंटर में, और सेंटर में रखे के बाद वहाँ एक ठो ड्रम रखूँ, वो ड्रम में वहाँ से पानी आही, और पानी ड्रम के वो छिद्र रही, वो छिद्र से थोड़ा थोड़ा पाइप में इधर उधर फैल जाही। तो फैले के बाद वो जमीन में सोख दिही। एक विशेषज्ञ मन बताथे कि जो जमीन के अंदर जो पानी सोखथे, वो ह काफ़ी ज़्यादा सोखथे पानी। काबर कि मैं पिछले 3 महीना से वहाँ एक ठो मोर किचन के हे, जोला जमीन के ब्यारा में लान के छोड़ दे हूँ, वो अभी तक से पानी सोखत हे। लेकिन मैं पहले डबरा के माध्यम से पानी सोखोत रहे हूँ, तो वो ह कई जम जाए, ओकर बाद वो सोखना बंद कर दे, तो ओमे पानी ल डूम डूम के मतलब बाहर फेंकना पड़ जाए। तो फिर देखेन कि यूट्यूब में देखेंव कि वाटर हार्वेस्टिंग सिस्टम बनाए ले काफ़ी ज़्यादा पानी सोखथे, तो जितना बड़ा सोखता उतना ज़्यादा पानी सोखी। तो ये सिस्टम ला मैं ह कर दे हूँ। अभी काम चलत हे, ओकर कम से कम एक आध हफ्ता में कंप्लीट हो जाही। और आप मन ह मोला कोई मैसेज वैसेज घला नहीं करत हो लाइव चैट में। कोन गांव के हरत भाई? कुलेश्वर साहू। मैं हा पाटसिवनी छुरा जिला गरियाबंद के निवासी हूँ। और आप मन कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखत हो, मोला बिल्कुल कमेंट करके बताओ। मैं बिल्कुल आपके नाम के संग आपके गांव के नाम बिल्कुल लूहूँ, काबर कि अतिक धुरिहा धुरिहा ले हमर सब्सक्राइबर मन, हमर संगवारी मन हमर संग जुड़े रथे। चिंटू भाई, जय राम गुरुजी कहाथे। जय राम भाई, चिंटू राम, सब बने बने। आप मन बिल्कुल हमर संग जुड़े हो, तो मोर कर्तव्य बनथे कि मैं आप मन ला हमर अन्य सब्सक्राइबर तक, वहाँ तक बताऊँ। कई बार ऐसे भी होथे कि हम हा, जैसे मोर वीडियो ला आप देखत हो, लेकिन आपके कोई संगी साथी या मित्र बंधु घलो वीडियो ला देखत रथे, तो काफ़ी अच्छा लगथे कि दोनों दोनों कर वीडियो देखत रहने से करके। कभी कभी का होथे, कभी कभी का होथे कि जैसे एक ही चीज़ ला हमर जो भाई है श्री वीडियो फिल्म वाला, जे अभी सीजी लाइव शो के माध्यम से आप मन ला वीडियो परोसत हे, आप मन ओकर चैनल ला भी सब्सक्राइब कर लूहू। और हाँ, एमे कुलेश्वर साहू का, मैं सेमरिया समोदा के पास हरौं। सेमरिया समोदा, ये शायद आरंग, आरंग के आसपास हरे शायद, है ना? बहुत बहुत बढ़िया भैया। आपके सेमरिया से वो रामायण वाला भैया मन ला जानथन। जय महामाया मानस परिवार सेमरिया। बहुत अच्छा लगथे भाई जी के गोठ बात, हमर संग निरंतर जुड़े रथे। अगर आप मन मोला कुछ पूछना चाहत हो तो पूछ सकत हो। बहुत अच्छा बात है। कोई मैसेज के माध्यम से पूछना चाहो या आपके संदेश ला कोनो तक पहुंचाना चाहो या हमर चैनल के बारे में कुछ बात रखना चाहो तो बिल्कुल सादर आमंत्रित है। एक चीज़ बता संगवारी हो कि मैं हा रंगो 36 रंग के संगे संग एक और चैनल बनाए हन, जेकर नाम है रंगमंच। अब वो रंगमंच म हम नवा नवा कलाकार मन के वीडियो ला, नवा नवा मंच के वीडियो ला, नवा नवा गीत संगीत के सजे कार्यक्रम के वीडियो ला आपके बीच परोसे अउ दिखाए के प्रयास करत हन। तो संगवारी हो, अभी तक से मोर नवा रंगमंच चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो वो चैनल ला सब्सक्राइब कर लो। अउ काबर कि वहू में अइसने गीत संगीत वीडियो आए रथे। और संगवारी हो, वैसे तो बीच बीच में ब्लॉगिंग घलो करत रथों, अपन काम काज के, अपन दिनचर्या के वीडियो बना के दिखात रथों। तो चंपू राजा व्लॉग्स होही, वोला भी आप सब्सक्राइब कर ले रहो, काबर कि वहू में हमर से जुड़े जानकारी मिलत रही। हाँ, कुलेश्वर भाई कहाथे हव आरंग पास के हरे करके। तो कुलेश्वर भाई, एक बात बता दौं, आरंग पास के हवे तो वहाँ आपके आरंग से 20 किलोमीटर दूर एक गांव है भानसोज, भानसोज अउ का बोलथे खमरिया। आप हो सेमरिया के, अउ मैं बात करत हूँ खमरिया के। तो वो खमरिया म एक प्लांट है, आइकॉन सोलर प्लांट करके, जहाँ सौर ऊर्जा के प्लेट बनथे। वहाँ मैं लगातार 5 साल काम करेंव, 5 साल काम करेंव वहाँ, 5 साल काम करे के बाद फिर इधर गांव शिफ्ट हो गया। तो उधर के जो वातावरण है, काफ़ी अच्छा है, अच्छा लगता है तरफ। और वहाँ बहुत सारा संगी साथी मन से आज भी फ़ोन कॉल से बात होथे। आज तो छोड़े मोला 3 साल हो गए, 3 साल से फिर अभी गाँव में रहना होथे। तो यही बात रहिस हे कि आप मन से बहुत दिन हो गए रहिस हे मैं हा लाइव बात नहीं कर पा रहे हूँ, तो सोचे हूँ लाइव बात कर दूँ करके। अउ अभी नवा सेटअप घलो बना हन, जेमे हमन टेक्निकल वीडियो घलो बनाथन। जैसे मोर यूट्यूब के अनुभव हे, वोला मैं हा अन्य भाई तक शेयर घलो करथौं। काबर कि देखो, कई झन ऐसे हे संगी साथी मन कि वो मन भी यूट्यूब में कुछ करना चाहथे, यूट्यूब के बेनिफिट के बात हे कि चलो भाई, वो भी कमाए, यूट्यूब से अर्निंग करे, बहुत अच्छा बात हे भाई। कम से कम अपन ज़्यादा नहीं तो जेब खर्च तो निकाल सकथे ना। तो ओकर लिए भी मैं टेक्निकल वीडियो बनाता हूँ, जेकर नाम है वीकली अलर्ट। वीकली अलर्ट है, देख लू आप मन ह चैनल में सर्च मार के, या फिर मोर रंगो छत्तीसगढ़ चैनल के चैनल में जाहू ना, तो वहाँ फ्यूचर चैनल में आप ला दिख जाही वीकली अलर्ट करके, वोला भी सब्सक्राइब कर ले रहो। काबर कि भाई हम 2013 से रंगो छत्तीसगढ़ चैनल ला चलात हन, उतना दिन से यूट्यूब के अनुभव है, तो वो अनुभव ला हम शेयर करे के प्रयास करथन, बताए के प्रयास करथन, ताकि संगवारी मन घलो जान रहे। अभी तो यूट्यूब में बहुत सारा फैसिलिटी बने हे अउ बहुत सारा सिस्टम भी चेंज हो गए। जे समय हमन यूट्यूब चैनल बनाएन, वो समय ना तो ये 4000 घंटा के बात होए, ना तो 1000 सब्सक्राइबर के बात होए। वो समय तो सिर्फ वीडियो बनाओ, चैनल बनाओ, एडसेंस से वेरीफाई कराओ, बस पैसा कमाओ, ऐसे रहिसे। लेकिन धीरे धीरे समय के साथ सब बदल गए, अउ समय के संग सब बदलत बदलत ये दे आज ये दिन भी देखे लागे हे कि हमर चैनल कतना हाई रेंज के रहिस हे, गिने चुने लिस्ट में रहिस हे, लेकिन आज धीरे धीरे सब खतम। अच्छा, ठीक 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 ठीक, कौशल पटेल के बेटा। अच्छा, मतलब हमरे गांव देखत हस वीडियो ला। चल चल, ठीक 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 ठीक, बढ़िया। चल ठीक है, नाम तो नहीं जानत हूँ यार छोटे, नहीं तो मैसेज ला का देखत हस। नाम नहीं जानो, लेकिन तो जान डरे हो, ते हमर छोटे मिस्त्री वीडियो देखत हस। चलो, अच्छा बात है। तो ये सब बात रहिस हे कि बड़ा परिस्थिति लगथे, बनथे। तो संगवारी हो, यही कहूँ कि अगर आप भी कोई टेक्निकल वीडियो बनाना चाहत हो या फिर कुछ भी अपन नॉलेज यूट्यूब में देना चाहत हो, तो बिल्कुल जानना सीखना होही तो मोर से बिल्कुल संपर्क कर सकहू। मैं आज आप ला देखे हूँ भाई, बाकी वीडियो देखते रहे। चलो ठीक है, बहुत बढ़िया बात है। संगवारी, मैं बता दूँ कि पहली जब मैं हा जैसे रंगो छत्तीसगढ़ चैनल में वीडियो डालत रहे हूँ, तो ये प्रण रहिस हे कि हमर जब तक से 1 लाख सब्सक्राइबर पूरा नहीं हो जाए, तब तक से हम लाइव नहीं आन करके। वो समय ऐसे रहिस हे कि बहुत झन भैया मन कहा है कि आप लाइव आओ या फिर अपन वीडियो डालो या अपन फोटो डालो या कुछ भी डालो, मतलब चंपू राजा कोन है, येला देखे बर आदमी ह थोड़ा से उत्सुकता रहा है। बात है 2015-16 के दौरान है, 2016 के दौरान है, जब यह कोई देखे बर उत्सुकता रहा है कि चंपू राजा कोन है, जो हर लोक मंच के, मानस मंच के, नाचा गम्मत के वीडियो ला यूट्यूब में डाल के दुनिया भर बगरात है। तो ये चंपू राजा कोन है, देखे बर बड़ा ललायित रहा है। मोबाइल नंबर तो मैं दूँ, मोबाइल नंबर से बात जरूर करूँ, लेकिन मैं ना तो काकरो कर अउ वीडियो शेयर करूँ, ना अपन फोटो शेयर करूँ, और ऊपर से मोर फेसबुक भी रहा है तो मैं फोटो नहीं रहा है, मतलब वोला ही बंद कर दे रहा हूँ। और ऊपर से व्हाट्सएप के डीपी में घलो फोटो नहीं रखत रहे हूँ, तो आदमी सोचे कि ये चंपू राजा है कौन। तो फिर जब मोर 1 लाख सब्सक्राइबर होइस हे, तो 1 लाख सब्सक्राइबर होइस हे, ओकर बाद ही मैं लाइव आहूँ, ओकर बाद ही अपन डीपी में फोटो डाले के चालू करे हूँ, और सब जगह फिर ओकर बाद में है अपन चेहरा दिखाए के मतलब काबिल हों समझ जा, काबिल हों समझ जा। वो भी आप मन के प्यार, मया दुलार, स्नेह के बदौलत, आप मन के मया दुलार के बदौलत। और मैं धन्यवाद हूँ मोर 2,24,000 सब्सक्राइबर मन ला, जो निरंतर मोर वीडियो देखथे, मया दुलार देथे। लेकिन अभी का होवत हे कि हमर वीडियो ह आप मन तक पहुँचत हे कि नहीं पहुँचत हे, ये तो बड़ा दिक्कत वाली बात है कि हमन अभी निरंतर छत्तीसगढ़ी नाचा लोक महोत्सव निकुम, जो छत्तीसगढ़ के सबसे बड़े नाचा महोत्सव होइस हे, सर्वप्रथम पहली बार होए हे 3 दिन के, वो नाचा महोत्सव के वीडियो ला अभी यूट्यूब में डालत हन, लेकिन ओहा कुछ वीडियो जो रैंक करत हे, कुछ नहीं पहुँच पात हे। तो एमे बड़ा तकलीफ हो जाथे कि आखिर भाई जो उतना मेहनत करके वीडियो ला हमन डालत हन, प्रचार करत हन, लेकिन हमर पूरा के पूरा सब्सक्राइबर तक वीडियो नहीं पहुँचत हे, आखिर कारण का हो सकत हे? ये ला जानना समझना बहुत ज़रूरी बात है कि का कारण से हमर वीडियो ह नहीं पहुँच पात हे। तो मैं एक अनुभव करत हूँ कि हमर जो पुराना सब्सक्राइबर मन हे, हमर जो जुन्ना सब्सक्राइबर मन हे, वो मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब करे तो हे, लेकिन बाजू में जो घंटी के निशान रथे ना, ओला वो मन ह क्लिक नहीं करे हे। तो जब तक ये क्लिक नहीं करबे ना, तब तक के वीडियो ह बराबर सब्सक्राइबर तक नहीं पहुँचे। दूसरा बात, अगर हम आप ला हमर वीडियो थोड़ा सा देखथो अउ काट देथो, तो थोड़ा सा देखे के बाद काटथो, तो फिर से वो का करथे कि रंगो छत्तीस रंग के वीडियो ला पसंद नहीं बोल के दोबारा वो वीडियो ला नहीं देखाए। तो इस तरह के हमर सब्सक्राइबर मन धीरे धीरे के ओकर तक ले वीडियो पहुँचना बंद हो जाथे। एजुकेशन ऑफ स्कूल टाइम्स, आप पूछत हो कहाँ से हरो भाई? अब मैं बता दूँ, मैं पाटसिनी छुरा, जिला गरियाबंद के निवासी हूँ। और आप मोला कमेंट करे हो, पूछत हो, तो मैं भी आप ला पूछूँ कि आप कहाँ से हो। एजुकेशन फॉर स्कूल टाइम, आप भी बता दो। अगर मोर से कोई सहयोग चाहत हो या मतलब यूट्यूब के मामला में, तो मैं बिल्कुल सहयोग करे बर तैयार हूँ। काबर कि बहुत से ऐसे संगवारी मन हे जो हमर से जुड़े हे और उकर मन के आईडी लेके पूरा वेरिफिकेशन करके हमन बनाए हन चैनल ला। आज वो मन भी अपन धीरे धीरे इनकम लेवत हे। आप हो बेमेतरा से, बहुत अच्छा, धन्यवाद बड़े भैया, आप बेमेतरा से भी हमारे संग जुड़े हो। बेमेतरा से बहुत झन मन हे, बेमेतरा से भी एक चैनल अभी चालू करे हो। और मोला पाँच झन लाइक कर दे, छः झन देखत हे, बड़ा अच्छा लागिस। या अब नौ झन देखत हे, लेकिन पाँचे झन लाइक करे हैं। चलो कोई बात नहीं, कम से कम लाइक तो करत हे। और कोई प्रश्न है, पूछना है तो पूछो, बिल्कुल मैं हा जवाब दे के प्रयास करूँ। और ये अभी बाड़ी में घूमत हूँ, पीछे हमर घर हे दे, ये दे, ये हमर पीछे घर हे, यही करा बाड़ी में अभी टहलत हूँ, ब्यारा है समझ। अभी मोरो चैनल है भाई। अच्छा, आपके चैनल के नाम बता दो, मैं ओला भी यहाँ से प्रमोट कर दूँ। काबर के लाइव रथों ना, वो समय मैं हा कोई भी आए, मैं सबके चैनल ला प्रमोट कर देथों, मैं सबके चैनल ला बता देथों। काबर कि मोर संग जे जुड़थे, मोर बिल्कुल ओकर संग एक अलग ही भाव रथे। रामायण वाला हरे, बिल्कुल, बिल्कुल मानस मंच के आपके चैनल है, बहुत बढ़िया, आप मानस के प्रचार प्रसार करत हो। देव वीडियो वर्ल्ड, ठीक है। मोर जब तक भी सब्सक्राइबर है, जब तक भी मोर चाहने वाला है, आप सबों से निवेदन करत हूँ कि देव वीडियो वर्ल्ड ला आप चैनल ला सब्सक्राइब करो। अगर ओकर वीडियो आप ला पसंद करथे तो रेगुलर देखो, लाइक करो, अउ ओकर वीडियो में कोई भी कमी नजर आही आप ला तो बिल्कुल वो वीडियो में कमेंट कर भाई जी ला बताओ कि भैया ये वीडियो में कमी है कहिके, और मोर भी वीडियो में जो कमी रथे ओला भी मोला बताओ। अच्छा, आप हो बेमेतरा से 8 किलोमीटर दूर मकटा गांव से, मकटा गांव से। यीशु सोनबेर, यीशु सोनबेर, हाँ, बहुत अच्छा। यीशु सोनबेर जी, आपके बहुत धन्यवाद, हमर संग जुड़े हो। और कोई भी अगर आपके बात होही, कोई मैसेज होही जो हमर सब्सक्राइबर तक पहुँचान, तो मोला बिल्कुल कमेंट करो, मैं बिल्कुल आप तक पहुँचाए के प्रयास करूँ। बात करथन संगवारी हो कि मोर एक और चैनल है जो एजुकेशन के चलत हे, एजुकेशन के थ्रू चलत हे। ओमे मोर मिसेस हा वीडियो डालथे, वो भी खाली पीली रथे ना, तो वो भी अपन वीडियो डालथे। और तीसरा मोर एक और चैनल है जेकर नाम है हुंकार ऑफ कोतुर। मैं अभी वो वीडियो चैनल ला अभी अभी बना हूँ, एक महीना होए हे, सिर्फ तीन वीडियो डलाए हूँ मैं। और वो हुंकार ऑफ कोतुर में कुछ ऐसे ज्वलंत मुद्दा ला उठा के मैं डाले के प्रयास करत हूँ, अपन जो बात है ओला रखे के प्रयास करत हूँ। जैसे कि मैं आदिवासी समाज से आता हूँ, तो आदिवासी मन के बहुत ज़्यादा पीड़ा है, दुख तकलीफ है, तो वो बात ला भी मैं हुंकार ऑफ कोतुर के माध्यम से मैं हा जनता तक पहुँचाए के प्रयास करता हूँ, हमर सगा भाई मन तक पहुँचाए के प्रयास करता हूँ। अगर आप मन भी अगर चाहू हमर सगा संबंधित बात जाने के, हमर गोंडी धर्म संस्कृति जाने के, तो वो चैनल ला भी आप सब्सक्राइब कर सकत हो। ओकर नाम है हुंकार। और जुड़े संगे संग अपन गोठ बात ला मोर तक निरंतर पहुँचात रहो। और मैं तो ऐसे हूँ कि सब झन सन अपन संपर्क बना रहता हूँ। अगर आप ला मोर मोबाइल नंबर भी चाहिए तो वहाँ जाके अबाउट सेक्शन में मोर मोबाइल नंबर है, वहाँ जाके भी आप मोला संपर्क कर सकत हो, कोई दिक्कत नहीं है। ओकर बाद प्रचंड भक्त महाकाल, मोर सब्सक्राइब नहीं बढ़त हे भाई, बड़ा कुछ तरीका बताना। सब्सक्राइबर बढ़े के एक ही तरीका है, बात सादा और सिंपल है। यह कोई ये मतलब बातें न है कि ते काकरो संग जबरदस्ती कर सकथस। ओकर लिए बस एक ही बात है कि ओकर पसंद के हिसाब से कंटेंट ला परोसत रहा। अब भाई मोला जे पसंद है वो मोला ते देवत नहीं हस, तो जे ओला पसंद है वो चीज़ ला दे, लेकिन पसंद और ना पसंद ते कैसे जानबे कि वो वीडियो ओला पसंद है कि नहीं है? ये फेस हमन भी करथन। तो एकर लिए कुछ कुछ सिस्टम है, जैसे कि इम्प्रेशन है और CTR है और व्यूज़ है। ये मन कितना जात है कि थंब ला देख के कितना आदमी क्लिक करत है और थंब ला देखे के बाद कितना आदमी क्लिक करके कितना टाइम तक देखत है। आपके वीडियो ला। जैसे मान लो जी कि आपके थंब ला कोई क्लिक करके, देख के क्लिक कर दिस, और क्लिक करे के बाद वो थंब ला देखे के बाद वहाँ वो कंटेंट नहीं मिलिस जो थंब ला देख के क्लिक करिस हे, तो वहाँ पे दिक्कत ये चीज़ हो जाथे कि आपके सब्सक्राइबर वहाँ से हट जाथे, काबर कि आप गलत थंब लगा हो, आप गलत थंब लगा हो। तो ये सब चीज़ ला बहुत सोचना समझना पड़थे कि भाई आप जो चीज़ दिखात हो कुछ यूनिक करके लिखो उस चीज़ के बारे में, कुछ यूनिक थंब बनाओ उस के बारे में। आप मान लो अमिताभ बच्चन के वीडियो चलाना है अंदर में और सामने में सलमान खान के फोटो लगा देव, तो ये गलत है ना। तो ऐसा रथे, मतलब जो चीज़ आप वीडियो में बताना है, आप जो चीज़ वीडियो में दिखाना है, आप वही से रिलेटेड थंब बनाओ, वही से रिलेटेड टाइटल बनाओ और ओकरे रिलेटेड टैग बनाओ, तो ज़्यादा अच्छा रथे। ओकर बाद ही सब्सक्राइबर अउ व्यू बढ़थे अउ अर्निंग बढ़थे। अगर ये सब ला नहीं करबे ना, तो फिर वही लटके के लटके रही। देखो, एमे सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, कोनो बात नहीं, सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, लेकिन सब्सक्राइबर नहीं बढ़े के रीज़न का है? रीज़न यही है कि आप थंब ला अच्छा बनाओ, टाइटल अच्छा बनाओ, और थंब ला क्लिक करे के बाद वीडियो देखे तो वीडियो ला भी अच्छा बनाओ। अगर वीडियो ला 5 मिनट की वीडियो 1 मिनट देखत हे, मतलब कि दूसरा मिनट से आपके वीडियो में का कमी है, एला खोजो, तराशो। मैं बहुत सारा अपन चैनल में, अपन वीडियो में कमी देखथों, लेकिन कमी देखे के बाद भी ओला पूरा नहीं कर पाऊँ। शर्ते मोर समय के अभाव हो जाथे, तेकर सेती मैं ओला पूरा नहीं कर पाऊँ। जैसे बहुत सारा आइडिया से यूट्यूब में केवल वीडियो डाल के पैसा नहीं कमा जा सके, बल्कि ओमे अमेजोन एफिलिएट मार्केटिंग है और का बोलते हैं, सेल्स भी है। तो वो जैसे कपड़ा भी बेच सकत हो, कोई भी सामग्री भी बेच सकत हो वीडियो में, आपके मोनेटाइजेशन चालू रहे या ना रहे, उससे कोई फ़र्क नहीं पड़ता। मतलब कि वो चालू रहे चाहे मत रहे, ओकर से कोई मतलब नहीं है। ओकर बाद भी आप यूट्यूब से अर्निंग कर सकत हो। और अगर आप ला भी अउ कुछ ना होई, पानी भी गिरत हे यार, थोड़ा सा मैं अंदर जात हूँ, है ना, एक सेकंड, पानी भी गिरत हे, मैं एक सेकंड अंदर जात हूँ, टिप टिप टपकत हे। यहाँ आ गया। पानी गिरत हे, टपकी चालू हो गया। हाँ, ये कहत रहे हूँ कि अगर आपके चैनल के मोनेटाइजेशन ऑन नहीं होए हे, चालू नहीं होए हे, तो भी आप एला कर सकत हो। भाई, मोनेटाइजेशन रुक गे हे, मोर चैनल के मोनेटाइजेशन रुक गे हे। अब मोनेटाइजेशन के चैनल, का लिखे हो जी आप? आप का लिखे हो भाई? चैनल मोनेटाइज रुक गे। अच्छा, आपके चैनल मोनेटाइजेशन हो गए हे कि नहीं? पहले ये ला बताओ कि रिव्यू में गए हे, काती बर गए हे, कुछ बताओ तो मैं बता पाऊँ ना। आप कमेंट करो, तब तक मैं कुछ और बात बतात हूँ। मोनेटाइजेशन, अच्छा, चालू हो गए, मोनेटाइजेशन चालू हो गए, ठीक है। मोनेटाइजेशन चालू हो गए, लेकिन अर्निंग नहीं होते, बढ़त नहीं है, ठीक, बढ़िया बात। देखो, अर्निंग तब बढ़ी जब आपके वीडियो में व्यूज़ आही, तभी आपकी अर्निंग बढ़ी, अन्यथा अर्निंग बढ़ी नहीं सके। लेकिन बाद में रुक गए। ठीक, मैं बता दूं कि आपके वीडियो में व्यूज़ आही तभे आपके अर्निंग ह बढ़ी, ठीक है। काबर कि व्यूज़ के हिसाब से ही एडवर्टाइज़र ह आपके वीडियो में एड लगाथे। देखो भाई, कोई विज्ञापन अगर लगाथे, जैसे मान लो कोई गांव है, कोई शहर है, तो एक एडवर्टाइज़र ह अपन विज्ञापन लगाही, अपन पोस्टर बैनर लगाही, तो वो शहर में ज़्यादा लगाही। काबर? शहर में कई सारा आदमी है और कई सारा आदमी ओला देखत हे, लेकिन आप गांव के कोई ऐसे जगह में लगा दो जहां ओला कोई देखने वाला नहीं है, तो वो जानत हे ना कि यहाँ तो कोई देखेच नहीं मोला, नहीं ये पोस्टर नहीं देखे, तो यहाँ मोर पैसा लगा के का मतलब? तो ये भी बात रथे कि कितना व्यू आत हे, ओकर हिसाब से अर्निंग बढ़थे। अगर आप दूसरा प्रश्न करत हो आप मोर से कि, का लिखे हो आप, कथी के जी, पिन नहीं आथे। ठीक, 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 वेरिफिकेशन पिन, गूगल एडसेंस, ठीक, बढ़िया बात। आपके पिन, सबसे पहले ये बता दूं कि जैसे आपके 10 डॉलर होही, वहाँ से पिन निकलही। लेकिन मैं हा मोर पुराना वीडियो में, देखे हो, वीकली अलर्ट के में कई बार बोले हों कि आप अपन ईमेल आईडी, नाम, आधार कार्ड, पैन कार्ड, सारा चीज़, बैंक अकाउंट, सारा चीज़ अप टू डेट रहना चाहिए। कहीं भी कोई जगह मिस्टेक नहीं होना चाहिए। दूसरा चीज़, आपके गूगल अकाउंट बिल्कुल सही रहना चाहिए, जो आपके आधार कार्ड, पैन कार्ड में जो डिटेल है वैसे बनाना चाहिए। काबर कि गूगल एडसेंस वेरिफिकेशन करथे तो गूगल में जो आईडी रथे वही चीज़ ह एडसेंस में डालना पड़थे, और एडसेंस से ही आपके एड्रेस ह वेरीफाई होथे। ठीक है, अगर आपके पिन नहीं आथे तो एडसेंस में ऑप्शन रथे, तीन बार पिन ला निकालो। अगर तीन बार में भी आपके पास पिन नहीं पहुंचत हे तो एडसेंस अकाउंट ऑटोमेटिक एक ऑप्शन दे देथे, जेमे अपन पैन कार्ड ला वेरिफिकेशन करे बर या फिर आधार कार्ड ला वेरिफिकेशन करे बर ओमे ऑप्शन दे देथे। और ऑप्शन दे के बाद वोला आप स्कैन करके अपलोड कर लो, वो 24 घंटे में या फिर 36 घंटे में ओला अप्रूवल करके आपके एडसेंस ला वेरीफाई कर देथे। तो इस तरह से भी ऑप्शन दे हे। काहे कई जगह बाई पोस्ट पिन पहुँचे नहीं ना, तो बड़ तकलीफ हो जाथे। और अक्सर ये समस्या हम जैसे गांव वाला मन ला फेस करना पड़थे। ये गांव वाला मन ला फेस करना पड़थे कि ये वाकई में कि पिन आथे कि नहीं आए। और पिन भी आथे और देखथे, ये तो अमेरिका से काका चाहे, ये फालतू की के साइड कर देथे, दे भी नहीं। ये कई झन सन होए इसने, ये पोस्टमैन मन ह बकायदा पिन ला घर तक पहुँचाए भी नहीं। अउ जैसे हमर गरियाबंद जिला में तो डॉलर ला कन्वर्ट करे के कोई ऑप्शन है नहीं है स्टेट बैंक मन में। तो एक सेकंड है ना, वो का मैसेज आहे आपके, ला पढ़ लेता हूँ। हाँ, वेरिफिकेशन करे के कोई ऑप्शन ही नहीं है फेमा डिक्लेरेशन फॉर्म भरे के। तो जब मोर फर्स्ट पेमेंट आइस हे, वो समय जब रायपुर गे हों, तो गांव से उठ के रायपुर गे रहूँ, तो मोला देखे और मैं बोलूँ कि भैया अमेरिका से मोर नाम से पैसा आहे, अमेरिका से मोर नाम से पैसा आहे, ऐसे कहिके बोलूँ कि कामे आहे, गूगल एडसेंस में, गूगल अकाउंट के थ्रू। तो यकीने नहीं करे, यकीने नहीं करे, ना रंग है, ना रूप है, ना एकर बोल है, ना चाल है। आखिर भाई दूसरा देश से पैसा कैसे है एकर बर? वो समय के बात 2017 के बात है, 2016 के बात है, 2016 के बात है कि इस टाइप के पैसा कैसे आही? मतलब आदमी ला विश्वास ही नहीं करे। मोला वो टेबल में जा, ते वो टेबल में जा, ओकर कर जा, तो ओकर कर जा, बहुत ज़्यादा परेशान, बहुत ज़्यादा परेशान। का बताऊँ कि पहले 18,000 पैसा मोर पर आ रहिस हे डॉलर में, मोला याद नहीं है, वो समय तो 65 रुपये डॉलर चलत रहिस हे, तो 18,000 पैसा आ रहिस हे। तो 18,000 पैसा बर मैं कम से कम एक हफ्ता चक्कर काटे हूँ मैं, एक हफ्ता। अब मोला पता भी नहीं रहा है कि कौन सा बैंक में जाना है, का करना है। वो तो the ADM show है अपन आनंद मानिकपुरी भाई, वो मोर हेल्प कर दिस, तो मैं बहुत कुछ जाने समझे, का बोलते, बैंक के माध्यम से, बैंक के कारोबार ला। और जैसे मैं तीन आदमी संपर्क कर रहे हैं, एक आनंद मानिकपुरी है जो the ADM show वाला से, दूसरा दीपक भाई है डीके 808 वाला से। तो दोनों झन मोला हेल्प कर रहिस ओ समय, और काहे मैं उतना क्वालिफिकेशन में नहीं हूँ तो मैं नहीं जान पात रहे हूँ। अच्छा, एक एजुकेशन फॉर स्कूल टाइम, अच्छा, यही चैनल की बात करते हो, बहुत बढ़िया है। तो ये सब बात रथे गा, जब नहीं जानत रहबे ना, तो कोई ना कोई से सहारा लेना पड़थे। खुमेश यदु जी, हेलो चंपू भैया, हेलो खुमेश जी। यही बात है कि नहीं जानत रहबे ना, तो कोई ना कोई संपर्क लेना पड़थे। और वो समय कोई जानते नहीं हन कि छत्तीसगढ़ में कौन कौन है और अपन क्षेत्र के कौन कौन है। तो भाई जानते नहीं हन तो कौन ला फोन करन और कौन ला पूछन कि कैसे कैसे करन कहिके। और यूट्यूब में इस तरह के टेक्निकल वीडियो भी नहीं रहा है कि कहाँ कहाँ जाके का का करना है, कैसे करना है। वो दौर में, अब तो बहुत ज़्यादा है, अब तो काकर कर फोन लगा के भी जरूरत नहीं पड़ी यार, इतना सुविधा हो गया यूट्यूब हा। लेकिन उस दौर के बतात हूँ, बहुत ज़्यादा तकलीफ झेले रहेन। और आज ऐसे हो गए कि हम हा दूसरा ला बताए के प्रयास करथन, समझाए के प्रयास करथन। तो मैं अपन पर्सनली जो मोबाइल नंबर है, व्हाट्सअप नंबर भी है, ओमे भी मोला कांटेक्ट कर सकत हो। मैं अपन जो मित्र है, बंधु है, सगा बंधु है, सब ला सहयोग के भावना से लेके चलता हूँ। और कलाकार मन ला तो हमेशा अपन हृदय में बसा के रखता हूँ, काबर कि मैं उभरे हूँ तो यही कलाकार के बदौलत, यही कलाकार मन के बदौलत। तेकर सेती मैं हमेशा कलाकार के सम्मान करता हूँ, ओकर मान सम्मान बढ़ा के रखता हूँ। और मैं हमेशा यही प्रयास करता हूँ कि एक कलाकार ला एक अच्छा मंच मिले, अच्छा जगह मिले। लगभग आधा घंटा हो गए हे मोर बकबक हा, तहु मन ला कुछ पूछना होय तो पूछ लो, काबर कि 5 बजे हमर चैनल रंगो छत्तीस रंग मा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा के एक वीडियो आथे, और वो वीडियो हा बने हे छत्तीसगढ़ी नाचा महोत्सव निकुम दुर्ग मा, जो नाचा महोत्सव होइस तेमा। तो बिल्कुल हमर वीडियो ला देखो। अउ मैं पुनः कह दूँ कि मोर बाकी चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल ला सब्सक्राइब कर दे यार, काबर कि तुहरे मन के भरोसा चलत हन, तुहरे मन के मया दुलार अउ आशीर्वाद से पलत हन। मोर चैनल के नाम है जो अउ चैनल, तेकर नाम हुंकार ऑफ कोतुर, वीकली अलर्ट, चंपू राजा व्लॉग, तो रंगमंच, ये सबो चैनल ला आप ला जोन भी अच्छा लगही। मैं ये नहीं कहत हूँ कि आप ला सबो चैनल ला सब्सक्राइब करो, सबो चैनल ला सब्सक्राइब करो, ये नहीं। आप ला मोर जोन भी चैनल आपके लायक रहे, मतलब जो आप ला पसंद आए या फिर आपके लायक रहे, ओला करो। अगर आप टेक्निकल के संबंधित अगर वीडियो बनात हो तो मोर वीकली अलर्ट चैनल है, ओला आप सब्सक्राइब कर लो। अगर आप नाचा, लोकमंच, गीत संगीत के देखना चाहत हो तो रंगे छत्तीसगढ़ और रंगमंच ला सब्सक्राइब कर लो। अगर आप सामाजिक गोठ बात करना चाहत हो, आदिवासी के बात करना चाहत हो, संविधान के बात करना चाहत हो, या फिर छत्तीसगढ़ के कोई ज्वलंत मुद्दा से जुड़ना चाहत हो, तो ओकर लिए एक और चैनल जेकर नाम है हुंकार ऑफ कोयतुर, आप ओला सब्सक्राइब कर लो। मैं ये नहीं कहत हूँ कि आप मोर सब्बो चैनल ला सब्सक्राइब करो, मैं ये कहत हूँ कि आपके सुविधा अनुसार जो आप ला अच्छा लगे, वोला आप सब्सक्राइब कर लो। काबर कि जेन चैनल है, वो मुद्दा के हिसाब से हम वीडियो डालत रहू। खुमेश यदु जी, रंगो छत्तीस रंग ठीक है का भैया? नहीं, रंगो छत्तीस रंग चैनल तो ठीक है, एमे तो रामायण के, लोकमंच के, अउ का बोलथे, नाचा के, अउ विभिन्न छोटे मोटे सब कलाकार मन के वीडियो ला परोसथन। लेकिन इसने एक अउ चैनल है मोर, जेकर नाम है रंगमंच, तो वहू ला आप सब्सक्राइब कर ले रहा हो, काबर दोनों में सेम कैटेगरी है। काहे एक ही जगह, जैसे हमर मन सन परेशानी ये हो जाथे कि जैसे हमन एक दिन में जैसे 8 से 10 मंच ला शूट कर देथन रामायण के, मान लो, अब वो वाला प्रचार करना रहथे तो मन भैया जल्दी डाल दो, जल्दी डाल दो, तो एक दिन में हम एक वीडियो डालत हन, तो कोई एक ही डालथन, तो वो मतलब जल्दी रहथे ऐसे बोल के एक और चैनल बना दें रंगमंच, तो दोनों में एक एमे एक एमे ऐसे करके फिर होत रहथन कलाकार ला, एक ला एमे एक ला एमे, ऐसे अल्टरनेट चेंज कर करके बढ़ावत रहथन, तो दोनों तरह से वीडियो देखे और सुने बर मिलथे। तो रंगमंच और रंगो छत्तीस रंग सेम चैनल है, दोनों चैनल आप सब्सक्राइब कर सकत हो। अगर आप ला मानस मंच, लोकमंच और नाचा के वीडियो देखना है तब, और आप ला कुछ सीखना है, जानना है, टेक्निकल कुछ जानना है, यूट्यूब वीडियो बनाना है, तो ओकर लिए है मोर वीकली अलर्ट, ठीक है। और दूसरा है कि आप ला सामाजिक बात सुनना है, गोंडी संस्कृति जानना है, आदिवासी बात जानना है, तो ओकर बात है हुंकार ऑफ कोयतुर, ठीक है। और मोर पर्सनली कुछ जानना है कि चंपू भैया के लाइफ में का का है और कैसे है, तो ओकर लिए मोर चंपू राजा व्लॉग, तो आप ये अलग से सब्सक्राइब कर सकत हो। ओकर बाद फिर मोला कमेंट करत हो, ठीक है भैया, का तो छः झन हो यार, जी परान दे के सब देखत हो कि आखिर भैया का का गोठियाही के। चलो अच्छा बात है, कम से कम आप हमला देखत तो हो, और पाँच झन देखत हो, कम से कम 10 झन लाइक कर दे, बहुत बहुत धन्यवाद कि आप हमन ला एक लाइक तो देवत हो। संगवारी हो, आप मन के मया दुलार इसने बने रहे। आशा विश्वास के संग विदा मांगो जी कि नहीं मांगो? और कुछ बोलना पूछना कि विदा मांगे ल कहू ते विदा मांगबो जी, जाबो जी। चलो ठीक है, अब दव मोला विदा। आशा विश्वास संग बांधे रहो अपन मया पीरित ला, अउ अइसनहा मया दुलार पाए बर हमर संग आहू। अच्छा, मैं पूछत हे, अउ कब लाइव आहू? लाइव ला तो बता नहीं सकों, Education of School of Times वाला एडमिन भैया कब लाइव आहूँ तेला, लेकिन मोर अबाउट सेक्शन में जाके वहाँ मोर पर्सनल कॉन्टैक्ट नंबर, वहाँ से मोला संपर्क कर सकत हस, कोई दिक्कत नहीं है। अगर आप मोला लाइव देखना बर पसंद करत हो, तेकर बर आप ला हृदय से आभार व्यक्त करत हो कि आपके बहुत बहुत धन्यवाद, जो आप मोला अतिक मया दुलार देके मोला पूछत हो कि कब लाइव आहू कहिके। तो अच्छा लगिस, कम से कम पूछइया तो है। तो मैं अभी नहीं बता सकूँ, अब एला अचानक आहूँ, लेकिन अगर आप मन के इच्छा रही तो मैं कुछ डेली रूटीन बना के लाइव आके प्रयास करूँ, बिल्कुल प्रयास करूँ। तो चलो संगवारी हो, बहुत हो गए, अब मोला दो विदा। फिर मिलबो हमर रंगो छत्तीस रंग के वीडियो मा। और पुनः कह दूँ कि मोर एको ठे चैनल सब्सक्राइब नहीं करो, सब्सक्राइब कर दे रहा यार, आप ला जोन भी पसंद लगे सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय सेवा, जय बड़ा देव।